तीस्ता नदी च चानचक्क हाड़ औने कन्नै सिक्किम च भारी नुकसान, 23 फौजियें समेत नेकां लोक लापता। केंद्री मंत्रिमंडल ने उज्ज्वला लाभार्थियें लेई एलपीजी सब्सिडी च फी सिलेंडर 300 रपेऽ दा कीता बाद्धा। सरकार ने राष्ट्री हल्दी बोर्ड स्थापना दी अधिसूचना कीती जारी। उपराज्यपाल होरें श्रीनगर च जगत गुरु श्री रामानुजाचार्य सरस्वती भंडारण डिजिटल लाइब्रेरी ते श्री यदुगिरी यतिराजा मठ शाखा दा कीता उद्घाटन। ते जम्मू कश्मीर ओपन गोल्फ टूर्नामेंट दा त्रीया दौर अज्ज जम्मू च शुरू। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार आर आर भटनागर होरें आखेआ जे एह् टूर्नामेंट ऐ जम्मू क्षेत्र च गोल्फ पर्यटन गी बढ़ावा देने आह्ली टूर्नामेंट। नमस्कार, डीडी काशी थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। पुलवामा जिले दे गुज्जर इलाके च अज्ज होए दे इक शिड़क टाकरे च, माफ करेओ, इक टाकरे च सुरक्षा बलें द'ऊं आतंकवादियें गी मारी दित्ता ऐ। एह् टाकरा उसलै शुरू होआ जिसलै सुरक्षा बलें घेराबंदी ते तपाशी अभियान शुरू कीता। एह् अभियान आतंकवादियें दे इलाके च छप्पे होने दी इक गुप्त सूचना थ्होने पर शुरू कीता गेआ। टाकरा उस बेल्लै शुरू होआ जिसलै घिरे दे आतंकवादियें तलाशी अभियान आह्ले दल उप्पर गोलियां चलाना शुरू करी दित्तियां ते ओह्दे जवाब च सुरक्षा बलें बी गोली चलाना शुरू करी दित्ती। इस गोलीबारी च द'ऊं आतंकवादी मारे गे। अभियान हल्ले चला करदा ऐ ते विस्तृत जानकारी गी बलगेआ जा करदा ऐ। उत्तरी सिक्किम दी लोनक झील दे उप्पर चानचक्क बद्दल फटने ते लचेन वादी च तिस्ता नदी च चानचक्क हाड़ औने कन्नै सेना दे 23 जवान लापता होई गे न ते नेकां गड्डियां पानी च डुब्बी गेइयां न। तपाशी अभियान जारी ऐ। दस्सेआ गेआ जे चुंगथंग डैम चा पानी छोड़े जाने कारण नदी च पानी दी सतह च इकदम 15 थमां 20 फुट दा बाद्धा होई गेआ ऐ। रक्षा मंत्रालय दे प्रवक्ता कमांडर हिमांशु तिवारी हुंदे मुजब 23 सैनिक लापता न ते 41 गड्डियां हाड़ च फसी गेदियां न। उ'नें दस्सेआ जे राहत ते बचाव कम्म जारी न। केंद्री आवास ते शैहरी विकास मंत्रालय ने सूचित कीता ऐ जे 9 लक्ख साइटें पर 8,75,000 लोक सारे देशै च 1 अक्तूबर गी स्वच्छता मुहिम च शामल होए। उ'नें एक तारीख, एक घंटा, एक साथ प्रोग्राम च शामल होइयै श्रमदान कीता। मंत्रालय ने अपने वक्तव्य च दस्सेआ जे लोकें दे किट्ठे इस कम्म च शामल होने कन्नै सारी थाह्रें पर सफाई लब्भा करदी ऐ। स्वच्छता मुहिम गलियें, राजमार्गें, टोल प्लाजा, रेल दी पटरियें, सेह्त केंद्रें, आंगनवाड़ी केंद्रें, सैलसफा आह्ली थाह्रें, रिहायशी कलोनियें, पनियासें ते पूजा स्थलें उप्पर चलाई गेई। केंद्र सरकार दे मंत्रालय तैह्त बक्ख-बक्ख संस्था अग्गें आइयां ते इस कम्मै च हिस्सा लैता। केंद्री मंत्रियें बी बक्ख-बक्ख थाह्रें पर श्रमदान च हिस्सा लैता। केंद्री सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च बीजेपी दी सरकार लोकें दे ते गरीबें दे हक च कम्म करा करदी ऐ। श्री ठाकुर होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें च 18 करोड़ 50 लक्ख गरीब लोक गरीबी दी रेखा थमां उप्पर आए न। इस गल्लै दा सबूत ऐ जे केंद्र सबका साथ, सबका विकास लक्ष्य गी सामने रक्खियै गरीबी दी रेखा थमां हेठ जीन जीआ करदे लोकें दे कल्याण ते विकास गितै पूरी मेहनत करा करदी ऐ। मीडिया दे सोआलें दा परता दिंदे होई भुवनेश्वर दे पार्टी मुख्यालय च श्री ठाकुर होरें आखेआ जे बीजेपी 2024 दा चुनाव उड़ीसा च पूरी ताकत ते बहादरी कन्नै लड़ग ते एह्दे नतीजे चौंकाने आह्ले होङन। प्रधानमंत्री रेहड़ी फड़ी आत्मनिर्भर निधि ते प्रधानमंत्री स्वनिधि स्कीम ने मुल्खा दे 50 लक्ख कोला मते रेहड़ी फड़ी आह्लें गी समर्थन देइयै म्हत्तवपूर्ण उपलब्धि हासल कीती ऐ। घरें मकानें ते शैहरी मामलें सरबंधी मंत्रालय दी इस पैह्ल तैह्त शुरू कीती गेदी स्कीम रेहड़ी फड़ी आह्लें गी सामान्य आर्थिक वर्ग च आह्नने च बड़ी म्हत्तवपूर्ण रेही ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 50 लक्ख लाभार्थियें दा आंकड़ा पार करने पर प्रधानमंत्री स्वनिधि स्कीम दी सराहना कीती ऐ। इस बारै घरें मकानें ते शैहरी मामलें दे मंत्रालय दी सोशल मीडिया पोस्ट दा परता दिंदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस स्कीम ने ना छड़े रेहड़ी फड़ी आह्लें दे जीवन गी सौखा बनाया ऐ, सगुआं उ'नेंगी मान सम्मान कन्नै जीन जीने दा मौका बी हासल करोआया ऐ। सरकार ने उज्ज्वला योजना दे लाभार्थियें गितै हर इक एलपीजी सिलेंडर उप्पर सब्सिडी च 100 रपेऽ दी बढ़ोतरी कीती ऐ। नमीं दिल्ली च अज्ज मीडिया गी एह्दी जानकारी दिंदे होई सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे केंद्री मंत्रिमंडल ने इक बड्डा फैसला लैता ऐ ते प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दे लाभार्थियें गितै हर इक एलपीजी सिलेंडर उप्पर मौजूदा 200 रपेऽ दी सब्सिडी गी बधाइयै 300 रपेऽ करी दित्ता गेआ ऐ। सरकार ने राष्ट्री हल्दी बोर्ड दी स्थापना दी अधिसूचना बी जारी कीती। और उज्ज्वला योजना के लाभार्थियों को 200 रुपए की सब्सिडी एज it is चलती रही, तो उनको 700 रुपए का पड़ता था। आज से जो घोषणा हो रही है, उसमें उज्ज्वला के लाभार्थी जो बहनें हैं, उनको 200 रुपए की बजाय अब 300 रुपए की सब्सिडी मिलेगी। 200 से बढ़ाकर 300 कर दिया गया है। करोड़ों बहनों को एक बार फिर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की ओर से एक बड़ी राहत, मदद के रूप में उनको आज का ये निर्णय किया गया है। हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ने अज्ज बंगलुरु च केंद्री सैलसफा ते रक्षा राज्य मंत्री अजय भट्ट हुंदी मजूदगी च भारती वायुसेना गी द'ऊं सीट आह्ले एलसीए तेजस लड़ाकू हवाई जहाज दा नमां रूप सौंपेआ। द'ऊं सीट आह्ला एलसीए तेजस हल्के वजन आह्ला, हर मौसम लेई उपयुक्त, बहुभूमिका आह्ला ते 4.5 दर्जे दी नमीं पीढ़ी आह्ला लड़ाकू हवाई जहाज स्वदेशी तकनीक कन्नै विकसित कीता गेआ ऐ। इस हवाई जहाज दे भारती वायुसेना च शामल होने कन्नै भारत उ'नें गिने-चुने सिरे दे मुल्खें दी सूची च शामल होई गेआ ऐ, जिनें ऐसी समर्थ हासल कीती दी ऐ। इस मौके उप्पर बोलदे होई रक्षा राज्य मंत्री अजय भट्ट होरें आखेआ जे इक ऐतिहासिक मौका ऐ ते स्वदेशी समर्थ गी प्रदर्शित करने आह्ली महत्वपूर्ण उपलब्धि ऐ। वायुसेना प्रमुख विवेक राम चौधरी होरें आखेआ जे तेजस दे भारती वायुसेना च शामल होने कन्नै वायुसेना दे इतिहास च इक नमां दौर शुरू होआ ऐ। एह्दे कन्नै सेना दी कारकर्दगी ते ताकत च बी बाद्धा होआ ऐ। हो सके। मुझे पूर्ण विश्वास है कि यह विमान भारतीय वायुसेना के लिए एक फोर्स मल्टीप्लायर के रूप में कार्य करेगा और हमारे राष्ट्र की सुरक्षा, संप्रभुता बनाए रखने में अपना महती योगदान करेगा। Chapter in the history of Indian aviation industry. Indeed, today is a very momentous day and a matter of pride for me to accept the first two-seater LCA aircraft. This day will go down in history as a really remarkable one that exemplifies the prowess of the Indian domestic aviation industry. It's a matter of pride not only for us who serve in the Air Force, but for the entire Indian industry, for all those who have made this possible. प्रदेश जांच एजेंसी एसआईए ने नशीले पदार्थें दी तस्करी ते आतंकवाद सरबंधी मामले च पुंछ जिले दी त्र'ऊं थाह्रें पर छापेमारी कीती। पुलसा ने दस्सेआ जे नशे दी तस्करी दे मामले च मोहम्मद इकबाल, मोहम्मद लियाकत ते सफदर हुसैन हुंदे घरें पर छापे मारे गे। एह् केस नशीले पदार्थें दी बिक्री लेई बदनाम उ'नें तस्करें कन्नै सरबंधत ऐ, जिनेंगी सेना ने नशीले पदार्थें समेत कब्जा लाइन पर भारत आह्ली बक्खी घुसपैठ करदे गिरफ्तार कीता हा। पुलसा ने आखेआ जे एसआईए दी टीम ने उ'नें त्रौनें लोकें गी गिरफ्तार करने लेई छापा मारेआ हा, पर उंदे च कोई बी अपने घर मजूद नेईं हा। टीम ने उंदे घरें दी तलाशी लैती ते किश इलैक्ट्रानिक उपकरणें गी बी जब्त कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज शिवपुरा श्रीनगर च जगत गुरु श्री रामानुजाचार्य सरस्वती भंडारन डिजिटल लाइब्रेरी ते श्री यदुगिरी यतिराजा मठ दी कश्मीर शाखा दा उद्घाटन कीता। अपने भाषण च लेफ्टिनेंट गवर्नर होरें इस मौके श्री यदुगिरी यतिराजा मठ ते जगत गुरु श्री रामानुजाचार्य हुंदे शिष्यें गी मुबारकबाद दित्ती। उ'नें समाज लेई जगत गुरु श्री रामानुजाचार्य हुंदे आसेआ दित्ते गेदे बड़े मते योगदान गी चेता कीता ते उंदे कश्मीर कन्नै आध्यात्मिक सरबंधें गी बी उजागर कीता। श्री सिन्हा होरें जम्मू कश्मीर दे पराने गौरव गी ब्हाल करने बारै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई तैह्त कीते गेदे संकल्प गी बी दोहराया। सभी महानुभाव, मैं जगत गुरु श्री रामानुजाचार्य जी के श्री चरणों में नमन करता हूं एवं श्रीमठ कश्मीर शाखा के शुभारंभ की सभी श्रद्धालुओं को मैं हृदय की अनंत गहराइयों से शुभकामनाएं देता हूं। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें हिदायत दित्ती ऐ जे सब्भनें बैंकें गी अपने सैह्योगी मैह्कमें दे कन्नै तालमेल बनाइयै कम्म करना होग, तां जे बैंकिंग क्षेत्र च कारकर्दगी लेई राश्ट्री सतह पर तय पैमाने मताबक जम्मू कश्मीर गी बराबरी उप्पर आह्नेआ जाना यकीनी बनाया जाई सकै। श्रीनगर च कल प्रदेश सतह दी बैंकर्स कमेटी दी 11मीं बैठक दी प्रधानता करदे होई चीफ सैक्रेटरी होरें बैंकें गी एह् हिदायत बी दित्ती जे बिजन नकदी आह्ली अर्थव्यवस्था दे उद्देश्य गी हासल करने लेई डिजिटल अदायगियें आह्ले वातावरण गी प्रेरित करन। जम्मू कश्मीर बैंक दे एमडी ते सीईओ होरें दस्सेआ जे स्वरोजगार उत्सव लेई लोकें दा बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा ते बैंकें दी तरफा हुनै तोड़ी 55,756 लाभार्थियें दे हक च 1032 करोड़ रपेऽ दे कर्जे मंजूर कीते जाई चुके दे न। वाशिंगटन डीसी च आयोजित विश्व सांस्कृतिक समारोह 2023 तकरीबन 10 लक्ख दर्शकें दी मौजूदगी च पेश कश्मीर दे खास कार्यक्रम कन्नै संपन्न होई गेआ। कश्मीरी रैप्सोडी नांऽ आह्ले इस प्रोग्राम च लोक नृत्य रौफ पेश कीता गेआ, जेह्ड़ा खुशी ते उत्साह दा प्रतीक मन्नेआ जंदा ऐ। एह् नृत्य दर्शकें गी अपने कन्नै कश्मीर दी फुल्लें आह्ली वादियें ते बर्फानी चोटियें आह्ले प्हाड़ें उप्पर लेई गेआ। त्र'ऊं ध्याड़ें आह्ले इस प्रोग्राम च 180 मुल्खें दे तकरीबन 10 लक्ख दर्शक शामल होए ते एह्दा आयोजन वाशिंगटन डीसी दे नेशनल मॉल च कीता गेदा हा। आकाशवाणी ते दूरदर्शन केंद्र जम्मू च 1 सितंबर थमां 4 अक्तूबर यानी अज्जै तोड़ी हिंदी म्हीना मनाया गेआ। इस दौरान नेकां कार्यक्रमें ते प्रतियोगिताएं दा आयोजन कीता गेआ। आकाशवाणी जम्मू दे परिसर च आयोजित समापन समारोह च जम्मू दे मेयर राजेंद्र शर्मा होर मुक्ख परौह्ने हे। कार्यालय अध्यक्ष रविकांत बाबू होरें परौह्ने दा स्वागत करदे होई आखेआ जे जित्त ते हार मायने नेईं रखदी, बल्के हिस्सा लैना मायने रखदा ऐ। इस मौके उप्पर शास्त्री शिक्षा केंद्र हाई स्कूल गांधीनगर दे विद्यार्थियें हिंदी च गीत बी पेश कीते। मेन उद्देश्य है हम लोग एक दूसरे से बात करने के लिए हिंदी एक अच्छी तरह से एक ब्रिज बनती है। कि राजभाषा के लिए आकाशवाणी और दूरदर्शन हमेशा से तत्पर रहे हैं और इस बार तो हम हमेशा पखवाड़ा मनाते हैं, इस बार हमने हिंदी माह मनाया है। पूरे एक महीने तक हमारे यहाँ कार्यक्रम चले हैं। बहुत ही सफल रहा है, इसमें बढ़ चढ़ करके लोगों ने भागीदारी की है। बहुत अच्छी तरीके से प्रतियोगिताएं हुई हैं। बड़े मते महत्व आह्ली जोजिला टनल दा निर्माण कम्म शानदार तरीके कन्नै अग्गें बधा करदा ऐ ते 13.154 किलोमीटर लम्मी इस टनल दे 7 किलोमीटर हिस्से च खुदाई दा कम्म सबूरा करी लैता गेआ ऐ। निर्माण agency Megha engineering and infrastructure limited इस कम्मै गी समें सिर पूरा करने लेई अनथक तरीके कम्म करा'रदी ऐ। प्रोजेक्ट मैनेजर हरपाल सिंह हुंदे मुजब दो मुक्ख पुलें दा निर्माण दा कम्म सबूरा करी लैते जाने कन्नै निर्माण कम्मै दी रफ्तार च बड़ी मती उपलब्धि हासल करी लैती गेई ऐ। उ'नें दस्सेआ जे त्रिये पुलै दा निर्माण कम्म तेजी कन्नै जारी ऐ ते मेद ऐ जे इस ब'रे दिसंबर म्हीने दे शुरू च पूरा करी लैता जाग। एशिया च अपनी किस्मा दी सभनें कोला लम्मी मन्नी जाने आह्ली ते बड़ी मती उंचाई उप्पर स्थित जोजिला टनल दे निर्माण कन्नै 4 घैंटे आह्ला सफर 15 मिंटें च तय कीता जाई सकोग। एह्दे पूरा होई जाने कन्नै बालटाल थमां मिनी मर्ग तोड़ी दा 40 किलोमीटर दा सफर छड़ा 13 किलोमीटर रेही जाग ते लद्दाख गी हर मौसम च कश्मीर कन्नै जोड़ने आह्ली एह् टनल पूरे क्षेत्र दे आर्थिक बदलाव च म्हत्तवपूर्ण रोल अदा करोग। स्यालै दे मौसम दौरान भारी बर्फबारी ते बर्फ दे तोदे डिग्गने करी जोजिला च सफर करना नामुमकिन हुंदा ऐ। जम्मू कश्मीर दे उद्योग ते बंज बपार मैह्कमे दी लगातार कोशिश दा नतीजा ऐ जे बसोली पश्मीने गी जीआई टैग थ्होआ ऐ। बसोली चित्रकारी ते रजौरी दी चिकनी लकड़ी दे परैंत हस्तशिल्प दी श्रेणी च बसोली पश्मीना गी जीआई टैगिंग मिली ऐ। बसोली पश्मीना जम्मू खित्ते दे कठुआ जिले च बसोली इलाके दा पिछले 100 कोला मते ब'रें पराना परंपरागत शिल्प ऐ ते एह्दी जीआई टैगिंग कन्नै शताब्दियें पराने शिल्प गी परतियै जीवंत करने दा रस्ता खु'ल्ली जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ जे जम्मू कश्मीर गितै एह् गर्व आह्ला मौका ऐ जे बसोली दे पश्मीने ते उधमपुर दी कलाड़ी गी जीआई टैग थ्होआ ऐ। केंद्र शासित प्रदेश दे सैलसफा मैह्कमे ने व्यावसायिक गोल्फ टूर ऑफ इंडिया कन्नै मिलियै अज्ज शुरू कीती गेई इस टूर्नामेंट दा उद्घाटन लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें जम्मू तवी गोल्फ कोर्स च कीता। उद्घाटन कार्यक्रम च जम्मू कश्मीर सैलसफा मैह्कमे दे सचिव डाक्टर सईद आबिद राशिद शाह ते होर दूए लोक बी शामल होए। सलाहकार भटनागर होरें आखेआ जे इस टूर्नामेंट कन्नै गोल्फ टूर्नामेंट गी बढ़ावा मिलोग, कीजे विश्व स्तर दे खडारियें गी डोगरा संस्कृति दी कला ते स्वादिष्ट व्यंजनें दा तजुर्बा करने दा मौका थ्होग। रूप से जो हमारी पहल है कि टूरिज्म को बढ़ावा देने की और खेलों को बढ़ावा देने की, उन दोनों के लिए ये एक बहुत भारती स्टेट बैंक ने उपभोक्ताएं दी स्हूलत ते उनेंगी बेहतर सेवाएं हासल करोआने ते लोकें तोड़ी पहुंच गी बधाने लेई मोबाइल हैंडहेल्ड उपकरण शुरू कीता ऐ। एह् उपकरण उपभोक्ताएं गी उंदे घरें दे कोल नकदी कढोआने, नकदी जमा करोआने, फंड ट्रांसफर करने, बकाए दा पता लाने ते मिनी स्टेटमेंट दी स्हूलत हासल करोआग। इस उपकरण कन्नै उनें लोकें गी खास लाभ हासल होग जिनेंगी सेह्त माड़ी होने कारण बैंक दी शाखा जां उपभोक्ता सेवा केंद्र तोड़ी जाने च परेशानी झल्लनी पौंदी ऐ। जम्मू कश्मीर बीजेपी दे प्रधान रविंदर रैना होरें गुपकार गठबंधन दे नेताएं दी इस गल्लै गितै नुक्ताचीनी कीती ऐ जे ओह् मौजूदा सरकार खलाफ 10 अक्तूबर गी जम्मू च विरोध प्रदर्शन करङन ते धरना देङन। लोकसभा सांसद जुगल किशोर शर्मा ते साबका उप मुक्खमंत्री डाक्टर निर्मल सिंह हुंदे कन्नै इक प्रैस कांफ्रेंस च बोलदे होई श्री रैना होरें नेशनल कांफ्रेंस दे प्रधान डाक्टर फारूक अब्दुल्ला ते पीडीपी दी प्रधान महबूबा मुफ्ती हुंदे थमां सोआल पुच्छेआ जे जिसलै कश्मीर घाटी च खून खराबा ते मासूम नागरिकें दी हत्या होआ करदी ही तां ओह् चुप्पी साधियै तमाशबीन की बने दे रेह्। सीआरपीएफ दी महिला कर्मियें दा महिला मोटरसाइकिल अभियान अज्ज कश्मीर घाटी थमां जम्मू बनतलाब पुज्जी गेआ। सीआरपीएफ दी महिला बाइकरें दे ग्रुप दा सेंटर बनतलाब जम्मू पुज्जने पर गर्मजोशी कन्नै स्वागत कीता गेआ। जम्मू सैक्टर सीआरपीएफ दे इंस्पैक्टर जनरल संदीप खिरवार होरें आखेआ जे एह् मोटरसाइकिल अभियान मते हारे महत्वपूर्ण शैह्रें च गुजरोग ते राश्ट्री एकता ते सांप्रदायिक सद्भाव दा सनेहा लोकें च फैलाग। इस अभियान गी कल श्रीनगर थमां झंडी दस्सियै लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें रवाना कीता हा। महिला मोटरसाइकिल रैली जो सीआरपीएफ की महिला कर्मी है, तो कल श्रीनगर से इस दिन में स्टार्ट किया, आज यहाँ पर जम्मू पहुंची है, बनतालाब में हमारे सीआरपीएफ के ग्रुप सेंटर में। ये आगे 3-4 दिन यहाँ पर रहेंगी और 8 तारीख को यहाँ से ये रवाना होंगी। इस रैली के थ्रू हम मैसेज देना चाहेंगे कि अगर नारी कुछ भी करना चाहे तो कुछ भी असंभव नहीं है नारी के लिए करना। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।